जय जोहार, स्वागत है आप मन के न्यूज़ 36 छत्तीसगढ़ के आवाज म। मैं हूं आप मन के संग प्रकाश। अब खबर छत्तीसा म आगू बढ़थन। छत्तीसगढ़ अउ मध्य प्रदेश के बॉर्डर म कोरिया के घोटरी टोला आरटीओ चेक पोस्ट म दूसर राज्य ले अवैया ट्रक अउ चरपहिया वाहन के ड्राइवर ले अवैध वसूली करे जाए के खबर लगातार मिलत हे। वहीं दूसर कति ट्रक चालक मन ले उठक बैठक तको कराए जावत हे। कई वाहन चालक मन मेर अभद्र व्यवहार करे जावत हे। ये मामला आगू आए के बाद मानव अधिकार संगठन के जिला अध्यक्ष भूपेंद्र केवट अउ संगठन के पदाधिकारी मन तत्काल घोटरी टोला चेक पोस्ट म निरीक्षण करे बर पहुंच गइन। निरीक्षण करे के दौरान पता चलिस कि कोनो भी वाहन चालक ला रसीद काट के नइ दी जावत हे अउ अवैध वसूली कर शासन ला लाखों रुपया के चूना लगाए जावत हे। आगू पता चलिस कि ये सब परिवहन अधिकारी के देखरेख म चलत हे। विधायक चंपा देवी पावले ह आरोप लगाइस कि राज्य म जबले कांग्रेस के सरकार आहे, तबले अवैध वसूली ह चलत हे। अवैध वसूली करे खातिर ही सरकार के आदेश म जगह-जगह चेक पोस्ट नाका बनाए गए हे। जब प्रदेश म भारतीय जनता पार्टी के सरकार रहिस, तब रमन सरकार ह नाका खोल दिए रहिस हे। फिर जबले कांग्रेस के सरकार आहे, तबले मनेंद्रगढ़ सीमा भर के बात नहीं, पूरा छत्तीसगढ़ के बॉर्डर म आरटीओ चेक पोस्ट बैरियर ह अवैध वसूली के जरिया बन चुके हे। उज्जैन से जो अंबिकापुर गाड़ी कल 9:42 में रात में आपके ये नाके से गुजरी है, है ना? उनका आरोप है कि यहाँ आरटीओ नाके पे उनसे 2000 रुपये लिया गया और उसकी मेरे पास बाकायदा रिकॉर्डिंग है, है ना? बाकायदा मैं पढ़ लेता हूँ रिकॉर्ड। मैं अभी रायपुर से लौटा हूँ, इसके बाद फिर मैं बताऊंगा कि ये गाड़ी रसीद कटा के गई है कि ऐसे ही निकल गई। हाँ, नहीं, रसीद उसकी। और यहाँ पर शिकायत मिल रही कि घोटरी टोला में और अवैध वसूली की जा रही है ट्रक वालों से और फोर व्हीलर वालों से, और लोग काफ़ी परेशान हैं, एमपी वाले। देखिए, अवैध वसूली हम नहीं करते। गाड़ियों में जो खामी रहता है, जी, उसका फाइन काटा जाता है। नहीं, हमें ट्रक ड्राइवरों से जानकारी मिली है कि यहाँ पे कुछ ऐसी भी बात होती है कि मारपीट या उठक बैठक भी कराया जाता है और ज़्यादा वसूली भी की जाती है। आदमी ही नहीं है, हम क्या उठक बैठक कराएंगे? एक साथ चार चार छः छः लोग आ जाते हैं, तो उनसे हमको उनकी गाड़ियों का चेक करके उनसे रसीद काटना ही दूभर हो जाता है। देखिए, हमारे बैरियर को लोग ठोक के चले जाते हैं। दो बार तो मैं बनवा चुका, अभी भी देखिए बैरियर टेढ़ा है। अभी तो मैं क्या, पूरे राज्य हमारा देख रहा है कि इनका जब से कांग्रेस की सरकार आई है, तब से ये वसूली चल रहा है। जी मैडम। और सीधे सरकार के आदेश पे हो रही है। जगह जगह में चेक पोस्ट बन रहा है, जगह जगह में नाका। जैसे हमारा भारतीय जनता पार्टी की सरकार थी, आदरणीय डॉक्टर रमन सिंह की सरकार थी, तब कहीं बस नाका पूरे खोल दिया गया था। मगर जब से कांग्रेस सरकार आई है, सिर्फ भ्रष्टाचार कर रही है, लोगों को लूट रही है, किसानों को पैसा नहीं दे रही है।